वाह वाह वाह, बहुत बहुत जमावल भवानवा में छोड़ के गोइले लुधियानावा तो तारा नियर विकलांग में हरू को लगा बैठ के वृद्धा पेंशन खास श्राप विधवा नियर चिल्ला रहा बाड़ी गोइले लुधियानावा उजर का साड़ी फेंक के कल पर तारे मार गया ट्रेन में भीख मांगे चढ़ गइल बा। ए भाई गीत गावो रंगमंच पर आइल बड़ो ये ज्ञान मंच लगल बा। राम नाम सत हत को तिलक में जाके कहबो लोग लागी दोसर नाश्ता के व्यवस्था करे। राम नाम सत ह बाकी मोहला के बेरा कह आके तिलक के चढ़ता कह के तिलक चढ़े राम नाम सत बा कौन बेजान नहीं के जगह के मारी मारो। ये ज्ञान मंच हो रंगमंच पर आइल बड़ो रंगमंच पर दुगो अवसरल वाइल बटे त जे इंद्र के नाच देखावो गंधर्व बन के आसाराम बापू बनल बड़ो जगह के बोली। भगती के भाव में अभाव भइल साधु धन के घटल अभाव भइल दानी बा। जौन हट मगर मछौ समुंदर के भीतर रहे बाकी ये छुछुंदर के पता नहीं खे कतना ले पानी बा। कतना लो बेटा से तबाह भइल बाटे ऊ का जनत बाज खुदनी संतानी बा। प्यार के हम अलम मर गइला पका जानी अरे उहे बुझत बा जे कर चढ़ली जवानी। हे मैडम तने साइड हो तन ध्यान दो सर तो सभी बोलता बोलता रहो में तने हे ऊपर ध्यान दो। ओ ना ओइलो तुम कायबो ओइबो करबो बात बिगड़ला ओइबो अरे करे पैबा कुछ नीमक दरबा जारला केहू डॉक्टर रोग बतावे ना प्रेम के रोग के काबा दवाई तो है रोग के परदेसी बोलमुआ के जे घर दी बोला। क्वालिटी कलो हाथ तरह क्वालिटी एगो दिखाओ तनी एकावना गांव के 40 किलो के वजन के राइटर हमें बारूद बाबा तरह के क्वालिटी हम दिखाओ तनी जब क्वालिटी दिखाओ लो कुछ डफरा पीटल है पंचर का भी आता है तोहरो ट्यूर भड़कल बा 10-60 दी ध्यान दो। परदेसी पिया प्रदेश में बाड़े अकेली और छछन एकदम मीठा डांस देखो तो क्वालिटी का पूजा करो औरतें रोते कहते कि परदेसिया ना जाने का जाने ना जाने का जाने कब भइली परदेसी बालम ना परदेसी पालम नायले ना जाने का जाने ना जाने का जाने पर भइली परदेसी पालम नायले परदेसी पालम नायले
बैकग्राउंड कलाकार तनिक गोला डांस मार के और ठेका के सामने और तेरे रोते को देखिए राजा जी आँखिया के लोर से अरे दहाई जा तक जरा देवर नहाल पूछी अविला न पजरा मैडम मुजरा के लॉय अखिया के लोर से दहाजा तो कजर देवर नहाल पूछी अविला न पजरा गोइले अनसा की खाना न खोइली परदेसी बालम नायले परदेसी बालम नायले ध्यान दो हम गाओ तनी ये कुल के गावा भारी भारी याद आवे चिंता सतावी सब सिंगार हमरा तनिको न भावे महेश भाई बाबा बरूद जी बदल गईली परदेसी बालम नायले देखो काला देखो कहाँ हो लॉय में बोलो फोटो भी से ना ओइले ना अरे परदेसी परदेसी पी परदेसी परसैया दी पलम परदेसी अब ला चलते चलते तहारा चुटकुला का जवाब हम देता नहीं हम उधार रखे वाला पैसा ही हमारे लड़का का तो कहते रहे पापा मम्मी को बुला दीजिए तो मार दे तो कहते कि आप गंदे पापा हैं मम्मी से बोलता हूं तो 10-12 पापा बुला देती है रात भर में अपन भूत पगल तारा तो खैर बाल बच्चे को नहीं कहे नपुंसक लिंग में तू आ गई बड़ा लेकिन ध्यान दो तारा भैया के एगो लड़कवा रहे कहने की भतीजा हो तो गोइनी हरे राम अब गोइनी तो संजोग से देखो कहने की भतीजा हो एगो 20 रुपए के हॉर्लिक्स कंपनी के बिस्कुट ले लेनी अब लेके गोइनी और लड़कवा के देहनी कहता अंकल जी नमस्कार लागल खाए तो लेकर भौजी आ गई लंगड़ ब्यास शेषनाथ भाई वो आया के बिस्कुटवा में से लड़कवा देखलस कि मम्मी आ गल तो एगो निकाल के भौजी के दे दहलस हम कहनी खा भौजी भतीजो खाता तू खा और वो बिस्कुटवा लेके ये कटा काट के फिर निकालता रही है भौजी खाए बता खान तो फेंक दो तो इनका से बेसी कर भतीजा बोला कहते अंकल जी आप समझ नहीं रहे हैं क्या बेटा तो मम्मी सूखा बिस्कुट नहीं खाती इसीलिए बार बार सुधा के मिल्क पार्लर में बुर के खा रही है और ठीक है मैं 2-4 जगह उठाओ दिवा दो सब बाबू तो नहीं लंगड़ अंकल जी तो उल्टी फेंक देते हैं पीते ठीक है बा कोनो दिक्कत नहीं।